पानी भर ला लान। कइसे? घर में शांति नहीं हे त कहाँ शांति रही, तेला बताओ। पुरुष के शांति नारी हरे अउ नारी के शांति पुरुष हरे। ए, वो टेंशन में हे त तोला शांत करना हे, ते टेंशन में हे त तुमन शांत करा। कइसे? त आजकल तो टेंशन ल घरेच वाली देथे, त कइसे करबे, तमाशा हो गे। घर में आए हे त तोला लक्ष्मी माने, गरीब घर के बेटी अमीर घर जात हे, अमीर घर के बेटी गरीब घर आत हे, तो लक्ष्मी मान के लाने हे ना, त लक्ष्मी बरोबर काम करव, खंडहर हे ते महल बना, महल खंडहर झन बना। कइसे? आजकल कई झन मन तो हम अपन माँच घर के बुध में गए, जब ले आए तब ले अपन दईच घर के बड़ई मार गे, हमर माँ, हमर माँ, तुमन ला नहीं कहाँ दई हो, हमर गाँव डहर का, एमन सुकुरदुम हो जात हे, हमरे डहर लहुटात हे दई कही, हमर गाँव डहर कहत हो, हम तो पहिली आए बरबसपुर में, का जानत हँव। कते दई दई कथे ते, अउ जे कहत हो ते समझ जाओ, अउ का। कइसे? कई झन माता मन हर बात में अपन दई घर के, हे नहीं, वो कन्यादान कर दिस ना माता पिता, त जम्मो बोझा ह पति ऊपर आ। अब पति जइसे राखे, परिस्थिति ल अपन हिसाब से मत बनाओ, जोन परिस्थिति के हिसाब से ढल जाए, वो आदमी सुखी रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन हिसाब से परिस्थिति ल मत बनाओ। अउ मइके में बेटी मई राजरानी, चाहे गरीब घर के बेटी हो, चाहे अमीर घर के हो, मइके में सब ले अघवा खाई। मैं खात हूँ, भूख लागत, अब जान बेटी खा डार। अब उही ह ससुरार आबे तब विपरीत हो जाथे, सब ल खवाबे तब ते खाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नहीं? हाँ, उही ला नहीं समझ सके बहू बेटी मन। रात दिन हम तना नना हो गेन बहिनी, हमर माँ घर कहाँ कहाँ मोला इहाँ दे दिस। हर बात में हमर माँ, हमर माँ, हे, वहाँ बोलेरो ले हे हमर माँ घर। त तोर दई घर ले हे, तोर बर थोरे ले हे भाई। हर बात में माँ, माँ कथे नी, त वो पति देवता का अपमान होथे। नी सके ते मन भदा भद देथे, अउ क्या होगा? अब भाई, अब तोला इहाँ नी सुहाथे त दईच घर रबे, टूटा दान होथे। ता, ये 2 साल हो गे, मैं पेपर में पढ़े रहे, नावा नेवन्निन के तलाक हो गे। उद्दे कोर्ट मैरिज हो रहिस हे, हफ्ता दिन बीतन नहीं पाइन, दोनों झन तलाक में चल दिन। रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता हुआ है, शादी हुआ है, अउ किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "ये नहाई नहीं दुखाई।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अब 18 दिन ले नहीं नहाही ते बसौना ल कते राखही गा। इहाँ एक दिन नी नहाबे त बस्साबे। कइसे? सेंटेड साबुन चाहिए, सेंटेड तेल चाहिए, घर ले निकलत हस त सेंट चाहिए। क्या चल रहा है? फॉग चल रहा है। ये शरीर बस्साना चाहिए, भोरहा मत रह। कइसे? अभी एडवर्टाइज दिही गर्मी में, विज्ञापन टीवी मन में, एक झन बस में अइसे खड़े रथे, डंडी ल धर के, अब सीट पूरा फुल हो जाथे त बीच ल धर के नहीं खड़े होथे वो बस में, त एक झन कतका फीजे रथे। एक झन नान चन ठेमना अउ लस ले ब्रेक मारथे, ब्रेकर में नहीं, वो ठेमना ईच में झपा जाथे। कइसे? 1 मिनट के हमन बदबू ल नहीं सह सकन, हे नहीं? त शरीर का 8 दिन ले नहीं रहे, माईलोगन ला राखही कोनो? त माता मन लक्ष्मी के स्वरूप हो, अउ स्वच्छता ला अपनाओ। बिना स्नान करे तो रसोई कुरिया में जाना च नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? रात तो चाहा पिए बर मरत रथे बिहनिया ले। अइन हम पीबो तब हमला बने लागही दई, हमला धकर धकर लागत हे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसा नहीं, कम से कम अपन हाथ ला बनाओ, 2 पैसा हे ते 4 पैसा बना, महल हे ते खंडहर बना दे, तो लक्ष्मी मान के लाने हे तब बहू बेटी नावा आथे तब कलश राखे रथे, कलश, कलश नी उंडा हे तुमन। नावा कलश, हे नी? कलश राखे रथे, ले बेटी, एला उंडा दे के। जीवन में एक घांव शादी हो के आबे ता, अउ वह 17 झन ला बनात रबे, त उंडाते थोरे रबे बेटा। वो बना के आथे ते नी उंडाए, वो तो उंडा डारे हे, के घर ला उंडाही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? ये बात हे दादा, त लक्ष्मी माने हे, कम से कम लक्ष्मी जइसे कर्म करो। कई झन बहू बेटी ल देखे ना मन, अई सगा हे बेटी, रांध दार नहीं, अउ अब लेन मा पूर जाही, खंग जाही, त रांध दूं। पांच झन बर रांधे ते 10 झन ल पूर जाथे। अब ओकरो बर बांच, अई खंगिस का या? नहीं खंगे मां बांचे। कइसे? काबर लक्ष्मी ना, ओकर मन में संतोष हे। गौ धन, गज धन, बाज धन अउ रत्न धन खदान, सबसे बड़े संतोष धन, सब धन धूरि समान। जेकर मन में संतोष हे ना, प्राप्त हे तेला पर्याप्त समझ गे, त समझ गे ओकर जीवन में संतोष धन आना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दरिद्र गरीबी ल नइ कहाय। कइसे? दरिद्र कोन ल कथे? कतको धन हे तब ले ओकर दरिद्री जात नहीं। अउ आ जातिस, अउ आ जातिस, उही तो दरिद्री हे। कइसे? जो प्राप्त हे उही पर्याप्त समझ गे, त समझ जाव ओकर जीवन में आनंद आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शिव जी के आराधना करत हे तारा अउ मंदोदरी, अउ शिव जी ल कई अनेक प्रकार के वर देवइया हे भोलेनाथ महाराज। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे मांग ले, अवघड़ दानी कथे ओला। हव, अउ तोर भाग में मांगे ल जानबे त, इहाँ कतको पुजारी हे, लेकिन मांगे ल नइ जाने ओमन वरदान। कइसे? सब बोलबम जात रहेगा, सावन के महीना हे, हे नी? ओ छोकरी, छोकरा, डोकरी, डोकरा सब बोलबम जात। अउ कैलाश ले पार्वती अउ शिव जी देखत रहे मृत्यु लोक तक। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम। अइसे सब ला हाथ ला टांगना हे, जे नी टांगे तेला भक ले देव। उधार जाए एक तो नौ फोहा का काबे कही। अब हाथ ला टांगो दाई ददा, तहु मन बल करव ददा, ये मन हिट गही नहीं। तागा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, फिर कुछ न लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरे कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। अउ सब बोल बम जात रहा, पार्वती कथे, देख तो मोर बेटा मन कतना सुंदर बोल बम आत हे वो। शिव जी कहे लगे, पार्वती, ये सबो झन भगत नइ होय। कइसे? कई झन चप्पल चोराय ला आथे, हे नी? कई झन रैचुली झूले ला आथे, कई झन मन गांजा पिए ला आथे। कइसे करबे? कई प्रकार के भगत हे। अब ते उसने कथस भोलेनाथ, कतक सुंदर बेटी बेटा मन सब दर्शन करे ला आथे, तोर ऊपर जल अभिषेक करे ला आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे कहिथे, नइ जानस पार्वती, ये कलयुग में कइसे कइसे आदमी हे ते। कइसे? हाँ।